राम राम सा, राम राम सा, पूरा 140 करोड़ वासियों ने राम राम है, 84 लाख जोणियों ने राम राम है कि किया भी भोग सके, वो ने म्हारे प्रभु रे तरफ पूरों ने राम राम है, 84 लाख जोणियों ने राम राम, 140 करोड़ भारतीयों ने म्हारे तरफ राम राम है। तो रूख राय ने राम राम है, बनवास ने राम राम है। जय सिया राम की जय, बोलो हनुमान की। राजस्थान प्रभु राम कुमावत बोले चाखू पंचायत आज। तो म्हारे घरे हूँ बोलूँ तो देखो भाइयों के आज हिंदू धर्म अपनो है तो ई बोट माथे, ई माथे रहनो है, ठीक है। ए कि नेताओं रा लखण का तो थोड़ा खोटा बहुत है, बीजेपी और कांग्रेस हो, जे नेता ई फूल माथे है, अन राम री मर्यादा माथे बे, तो बोट एक एक नेता ने आगे साल आवे जो चढ़ाई आ बो करे, चढ़ाओ बे बो करे, भाई, ए 5 लाख जीत, 10-15 कोई बोट बीजो दे को सके। पण कलजुग आ गयो, कलजुग रे में आतंकवादी है, वो जीव रे मोयो बहुत घात बढ़ रही है। घात बढ़ गई के गरीबों ने तो ठेका बोट लेना है, बोरा भर भर अपने घरे भरना है, झाला भरना है, ओ काम मत करो, खोटो है। देखो, बडेरों कने धन को तो नहीं, 5 रुपया चांदी रा तो और कोई कूड़, कपट, चोरी, डाकेती घणी ही, तो जमी में गाड़ता, उई मरियो तो आज है नाग होयोड़ा कपड़े, कालिंदर हने घणा हो गया, कालिंदर होयोड़ा धन माथे फिरे। तो थोरे आज मशीन तो अमेरिका हूँ लावे तो करोड़ों माथे 20-20 दिन महीनों महीनों रुपया गिणतो लागे। मोरे कने छह दांत मुंडो पोलो, कईं कोनी, मोरे कने तो कईं कोनी, कईं नी है। हांडी आता वेड़ा रुपया कठे, धन कठे, मोर तो गौ माता और कचरो हो जावे, और 12 मण दाणा हो जावे तो हगड़ा मोल मजदूरी करो, किसानों री आ हालत है। पण नेता ने हूँ कहूँ थे मत करो, रेवो खोंडे वाली धार। जिता वे कईं कहे तो पिंगला के रहणो खोंडे वाली धार, कोंकर भारत री मारी उम्र पकी, जो थारी उम्र पके तन ई रे माथे बहुत जो 5 साल काटो हखरा। गरीबों रे पानी है, सुरक्षा है, करो। तो मोदी जी लाइक बहुत अच्छो आदमी, मोदी जैड़ो योगी जैड़ो है कोनी, पण नेता है जो कांग्रेस रा, बीजेपी रा एक जैड़ा है, एक ही री नीति है, एक ही री करतूती है, एक ही री जीत तो पानी और बुद्धि मलिन हो गया। तो मोदी जी प्रभु कणी राम राम करो, तो मैं तो 365 दिन में जरूर राम राम है। मोदी जी ने राम राम मारे तरफ रा घणा र घणा। सिद्धोमो जी और कह रहे हूँ, नरसिंह भगत और कह रहे हूँ, कबीरदास और कह रहे हूँ, तुलसीदास और कह रहे हूँ। मारा धोरा थोड़ा देखो, कोई धोरों में विकास नहीं है। अरे नेता पबाराम जी अगदड़ मोरे गांव रे में एक मृतक हो गई थी, लाइट हो गई, छोरे हाथ दिन कोई क्यों के लाओ सा मारे फिर हावळ करो, तारों जगे है, तारों जगे, 30 साल की केबलों टिरे मारे हावळ करो। आखिर बापड़ो पीळे बादलो जगदीश कुंभावत नारायणपुरा पंचायत रे मां, तो ऊ बाड़ो लैटरिन जाओ तो बारे खिड़क रे मोकर खिड़क री चपेट में लाइट पूरे 200 बीघा में आ गई तो खत्म हो गयो। मोदी जी एड़ी एड़ी है नेता आ बिजली विभाग वाला हैंग एड़ा हो गया, मिनख मारे हावळ करनो कहो तो वो कहो 60,000 रुपया ले, 60,000 रुपया गरीबों किसानों कने है कोनी मोदी जी। पण आ कुल मिलार काम बहुत गलत है। नेता है गजेंद्र सिंह है, तो पानी रो कोई ठइयो नहीं। हूँ होती कह कूड़ को बोलूँ कोनी नेता, पबारो फोन नहीं उठायो, आडे दिन उठा सके, हर जठे उठावे, काम मोरे आपरी समाज रो है के बापू, एक समाज तो ऊंची आ चुकी आज 50 साल हूँ। मैं वन वोट 60,000 मोरा है, 60 ही इयां रा है विष्णु है राजन पबाराम तम विष्णु ही तो मोरे बहुत माथे होनो है, धन्य है सब आपड़ा बहुत अच्छा है। पण पबाराम जीते तो आगे आपरी देखो पहली जागीरी होती नी, जणे राजपूत टाळ कोई आगे ठाकर ठोकर होतो कोनी, तो उंरी चलती गुआर तेल पड़ता। आज मोर फलोदी तहसील रे मो अन जोधपुर जिले रे मो पहली राम सिंह जसवंत सिंह जीत्या, अन फलोदी तहसील में आज 52-50 साल है। मोर पबाराम लाई जीते बहुत अच्छो। पहली पूनमचंद जीतो, रामनारायण बिश्नोई जीत्यो, पूनमचंद बिश्नोई जीत्यो कांग्रेस में, पछे रामनारायण जीत्यो और पछे आने मोरे 15 साल होया पबाराम जीते। तो लाई इयो री तमे देखो, आप ही बीसी हुया करे, गुरु जाम्भो जी महाराज रो भलो होवे इयो रे, जाम्भो जी महाराज रो भलो ही करे, क्योंकि ए आपरा होवे जाने जोधपुर लगा, फलोदी लगा, इयो री नौकरी भी आपरा घणा ही आगे आवे जाने हगड़ा मोरो ये काम काढ़ा ही। अरे हूँ तो हिरणों री सेवा करूँ, गऊआं री करूँ, कबूतरां री, चिड़ियां री, पाणी हर टेम पशु पक्षियों ने घालतो रूं, रोई रे मां 2000 रुपया टैंकर लागे, ढोरां रे मां थे देखो मोदी जी, तो आपां रे एड़ी दया है। हूँ ही मन में जाणूं के खने कोन भी तो डिलीवरी केस है कि कोई गरीब है कि गरीब री बीमारी है, फलोदी ले जाणो, जोधपुर ले जाणो, बीकानेर ले जाणो, पण पैया खने कोन। भी हूँ ही जाणूं के गाड़ी खने हुवे तो याने ले जाऊं तो पाड़ो बूं है। बहुत दया राखो और भाव राखो। ई आंगली पीड़ है जका ई री राखो, जणे तो कलजुग निकलेला, नहीं जणे भाई रे, काम खरा खरी रो है मोदी जी, नेता बड़ा हराम है। कोई विकास नहीं करावे, नहीं जणे सीटों थोड़ी 400 पार होते, कोई 500 पार होते, पण नेता थांला ही दुख दे, थांला ही अपाला बीजेपी वाला ही दुख दे। बड़ा खराब है, काम करावे जब थे आवो, थाने बड़े जीव री जड़ी, जोगी जीव री जड़ी के जोगी जाणो चाहिए, मोदी नहीं जाणो, जणे ही नेता ने वोट दे। तो मोदी जी म्हारे लिए थोड़ो सो कोशिश करो और देखो, कमेंट करो तो आवो तो। मैं तो प्रभु राम जी कुंभावत हूँ, अनपढ़ हूँ, कोई पैया हाथे मरता रे घाले नहीं, नहीं म्हारे। आप शेयर कमेंट देखो घणा ही है, पण आपां ने कोई ठा कोकर मोनेटाइज करावे है, कोकर वा करावे है पैया। लोकां रे तो के म्हारे पैया चालू हो गया, घणा ही हो गया, बोरा भरी गया, मने कुण बाप दे पैया। मैं तो बोलूँ तो कोई जहर होयोड़ा हूँ। तो प्रभु राम जी रा राम राम गिणना, शेयर कमेंट, यूट्यूब चैनल है स्वामी रामसुख जी महाराज रे नाम ही चलाया आगे, यूट्यूब चैनल माथे लाइव चलाया, शेयर और कमेंट लाइक करता रहा, आगे आगे म्हारी राम रामी करता रहा।